संगवारी हो, राजधानी रायपुर म फ्लावर के सबले बड़का एक्सपो लग चुके हावे। आप मन यहाँ पर जब आहू ना संगवारी हो, तो आप मन ला देखे बर मिलही कि आने आने रंग के खूबसूरत खूबसूरत जो है फल फूल मन जो है यहाँ पर आप मन ला बहुत ही सुघर ढंग ले दिखाई पड़ही। आप मन पीछू डहर देख सकत हावो कि कैसे जो है घड़ी चौक के चिन्ह तको बनाए गे हावे और छत्तीसगढ़ के जौन विधानसभा हावे ना, ओकरो चिन्ह जो है यहाँ पर लाया गया हावे। और संगे संग जौन भी लोगन मन प्रकृति ले प्रेम रखथे ना, ओमन ह दूर दराज से यहाँ पर ये एक्सपो के मजा उठाए बर आवत हवे, काबर के यहाँ पर छत्तीसगढ़ के जतेक भी साग भाजी हावे, फल हावे, फूल हावे, सब्बो के प्रदर्शनी लगाए गे हवे और बड़ सुघर ढंग से जो है एला सजाए गे हवे। और एला देखे के खातिर जो है लोगन मन काफी ज्यादा खुश हवे और एला देखे बर तको आवत हवे। कतना खूबसूरत हवे तेला आप मन देख सकथो संगवारी हो। यहाँ पर खाए पिए के भी सामान आप मन बर रखे गे हवे, आप मन आके खरीद के यहाँ पर खा सकत हव। और कोनो ला अगर कोनो पौधा भी चाहिए ना, तो यहाँ पर मिल जाही। सब्जी भाजी के खेती कैसे करे जाथे, किसान मन कतेक मेहनत करथे और हर एक फसल ला सींचथे, ओकरो बारे में जो यहाँ पर बढ़िया सुघर ढंग से जानकारी दिए जात हवे। और साग भाजी ले लेके सब्बो जिनिस आप मन ला एक ही जगह में मिलही संगवारी हो। तो अगर आप मन प्रकृति ले प्रेम रखथो, तो एक बार आप मन ला जरूर आना चाहिए। एक्सपो जो है 9 जनवरी 2026 ले शुरू हो चुके हवे, जौन ह अवैया 11 जनवरी 2026 तक चलही। फिलहाल अगर एकर लोकेशन के बात करें, तो राजधानी रायपुर के गांधी उद्यान में जो है ये एक्सपो लग चुके हवे।